हेलो दोस्ती मने हमरे मन घूमे जात ही। तो एखन कर हमरे मन का लोकेशन आहे केओ कॉलेज गुमला। कौन कौन है तुम लोग? हम है, फिर ई है, वो है, फिर वो लोग है, फिर सब लोग है। तुम लोग है, सब लोग है। गाड़ी में है तुम लोग? नहीं, पैदल नहीं, हम लोग जमीन में हैं। हमारे मन एखन लोकेशन की तरफ धीरे धीरे बढ़ा थी। तो एखन हमारे मन तो वैसे कॉलेज में ही आई। तो लोकेशन जाने के लिए हमारे संगे वीडियो में बने रहा। बोलो, ठीक लग रहा है। छादरी में रावण के जिसु बड़ा है, रावण के। हमरे मन कहाँ जाती? जंगल जाती, ब्लू पॉइंट नहीं जाना थी कहाँ जाती कहाँ, लेकिन हमें जाती खोजते खोजते। हाँ, वैसे हमरे मन तो ब्लू पॉइंट जाती, लोकेशन तक एखन नहीं पहुँची। तो तोहरे मन भी हमर संगे जाबा तो देखे पारबा। देखो है तो उसका हाथ के पास ये कर रहा है, उसके अगल बगल ही तो बहुत सारा है। हाथी रे, जाते रे डब्बे, हाथी रे, भाग रे भाग रे भाग रे। हाथी रे देख, काड़ा है, काड़ा है। ओ मागु टुरुला। इतना बड़का पोखरा। ये के गुमला कर ब्लू पॉइंट देखा और बतावा कि तोहरे मन के कैसन लगलक, कमेंट करके जरूर बतावा। तो हमरे मन पहुंच जाही ब्लू पॉइंट। तो यहाँ से एक व्यू पॉइंट बहुत अच्छा दिसेला, तो तोहरे मन देख सकला और कमेंट करके जरूर बतावा कि तोहरे मन के व्यू कैसन लगलक और सब्सक्राइब कर देबा। हाँ हाँ। हमरे मन एखन नीचे तरफ जाती और नीचे से तोहरे मन के व्यू दिखाब। ओ माँ गो, गिरेंगे ना तो। फोन भी चला जाएगा फिर, ओ माँ गो, फिर डबल ओ माँ गो हो जाएगा। गिरबे माइट बोल खड़े दांतों नहीं बची। तनिष। बन रहा है। आज कर वीडियो इतने तक रहलक। बाय बाय बाय। Like comment share और सब्सक्राइब करे नहीं भूलबा।